ಓಂ ನಮಸ್ತೆ ಗಣಪತೆ ತ್ವಮೇವ ಪ್ರತ್ಯಕ್ಷಂ ತತ್ವಮಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಧರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಧರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಕೇವಲಂ ಹರ್ತಾಸಿ ತ್ವಮೇವ ಸರ್ವಂ ಖಲ್ವಿದಂ ಬ್ರಹ್ಮಾಸಿ ಸಾಕ್ಷಾದಾತ್ಮಾಸಿ ನಿತ್ಯಂ वच्मे सत्यं वच्मे अवत्वमां अववक्तारम् अवशोतारम् अवदातारम् अवधातार अवानूचानम् अवशिष्यम् अवपश्चातात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोर्धात्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात् त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मय त्वमनन्दमसयस्त्वं ब्रह्मभयकं सच्चिदानन्दाद्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं त्वत्तो जायते सर्वं जगदिदं त्वत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वरिलयमेष्यति सर्वं जगदिदं त्वरि प्रत्येति त्वं भूमिरापो नलो निलो नभत्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणत्रयातीत त्वम् अवस्थात्रयातीत त्वं देहत्रयातीत त्वं कालत्रयातीत त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकत्वां योगिनो ध्यायन्ति नित्यम् ब्रह्मा त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वं इन्द्रस्त्वं अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादिं तदनन्तरम् अनुस्वार पर अरधेन्दुलसितं तारेण्डे तत्तमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यारो मध्यमरूपम् अनुस्वारशान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपम् नादसन्धानं संहिता सन्धिसैषा गणेश विद्या गणकाशञ्चृगायत्री छन्द गणपतिर्देतता ॐ गं गणपते एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्तं चतुरधस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणमूषकध्वजम् रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं भक्तदन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनं वर नमो व्रातपतये नमो गणपये नमः प्रमथपतये नमस्ते लम्बोदराय कदन्ताय विघ्ननाशिने शिरसुताय श्रीवरदुमूर्तये नमो नमः भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आयुर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरन नमो व्रातपतये नमो गणपये नमः ब्रह्मपतये नमस्ते लम्बोदराय कदन्ताय विघ्ननाशिने शिरसुताय श्रीवरदुमूर्तये नमो नमः भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आयुर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वर नमो व्रातपतये नमो गणपये नमः गणपतये नमस्ते लम्बोदराय कदन्ताय विघ्ननाशिने शिरसुताय वरदमूर्तये नमः एतदथर्वशीर्षं योधीते स ब्रह्म भूयाय कल्पते स सर्वविघ्नैर्नबाध्यते स सर्वत्र सुखमेधते स पञ्चमहापापात् प्रमुच्यते सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयते साधङ्क्रातद्ययुक्तारुमपापोऽतो प्लवते सर्वत्वाघीयानो अपैक्राकमधीमधुपानन्दपाथोदुषं चरन्दतु चिदमग्नवटीशमसस्यायन बीजम् योगविमोहो गिरौंसविषपातीमो वनति सहस्रावर्जनाद्यं पातमदीते दन्तमरीमसाभयि
अवगणगमपि न दिशञ्चति सवाब्दपितिपुनपि च कुरुतामनष्टं च पठि स जिज्ञा वा भुवति तं कामरवाक्यं नं यमद्यौवरणमकृत्यां नदिकीर्तिकथाधरिति यो पूर्वानपुलव्यगति स नैष्यं लोपभवति यो दाचेन्यगति स यशो वार्भरति समिगदालाखवति यो मोदक समस्वेलयकति सवाचित गगनाट्टोचि यस्वाच्य सनिगतय्यतति स शरवमुलभते स सर्वं लभते स सर्वं लाभे अष्टाब्रह्मणं सम्यक् प्राणैकः सुरसमर्थस्त्रियुहनदिशो यद्दहे तथापि जमं गतिहासंहितो भाटक्भासि अमन्तोद्धरति महाविद्वास्तमोच्यते महावीरशास्त्रमोच्यते मराकत्यमायात्रमुच्यते स सर्ववृद्धवते स सर्वबुद्ध